अरे ना हो खेसरिया के मरले कहा रे पुरन के विवादित में बारा तो नयका विवादित का बारे विवादित इस बार कुछ नहीं खे ई बार तो बिल्कुल फ्रेश लहंगा लखनऊ 2 आ गई बा तू आ गई तनी हमरो दिखाओ भाई बा तू दिखाओ हमरा भी नहीं बा दिखाओ देखो We are back. Here we go. गली में करता सियारा उहे हो गली में करता रंग बदल ले बा लखनऊ लहंगा पकैले लमार अच्छा। हाई हिल पहिरनी त भइल तहरा प्यार हो मेरे नु पहन के जान ले ले बा अरे चाप दे हाय लखनऊ लहंगा पकैले लमार हो हाई हिल पहिरनी त भइल तहरा प्यार तोहर छोटा तपसेना बताबा बाबू क्या करा हो डरे कमरिया लप लप करे करे जावा के करे कमरिया लप लप करे जावा करे अच्छा ये बात देखा देखावा सुना सुनावा हमारा के ऐसा पागल नहीं बाबा अरे मर्दे फिर से विवाद कराइब का अभी बात हम नहीं बोलेंगे तुम ही लोग बोलो कमरिया लप लप करे आ? हम पाली हई लखनऊ के यार एही में भोला जयबा पटना के पानी चढ़ल देखिया के जोड़ा जयबा भले भूला रह पड़े अच्छा चाहे जुड़ा रह पड़े तोहरे फेरा में मुनी कहे ना बुढ़ाए पड़े पागल हवे घर से भागल हवे नाही गरी से वाला कोई सब पागल हवे अरे तू लोग काहे बेचैन बड़ो अरे जलवा है हमारा ना खाए के मिले छेना गाड़ी चालू करके चले जा तू घर दिखा के सिखा रही हो कमरे हला पला करे करे जवा करे कमरिया हला पला करे जवा करे हम नशा हई ककटेल के बर्दाश्त ना होए अगिया के सोला जवानी हा विश्वास ना होए हा हा भले ना साए पड़े साजा आग में झुलसाए पड़े चाहे तहरा प्यार में चना लोहा के चबाए पड़े सियाई बाटे जो सियाई बाटे तारा फेरा में छपरा छोड़ी आई बाटे साचो साचो ना तो झूठ हो फ्रूटी पी के लीवर में फीवर हो गई काहे हाँ पता रबेना भइल अखिलेश खेसारी मरे मरे हाँ तो विवेक जी से रजनीगंधा मंगा के फाँक लीजिए कमरिया हला पला करे सुघर हो जा कमरिया हला पला करे हमरो के अपना भीतर में क्वारंटाइन कलो तो हम क्वारंटाइन सेंटर है का अरे ये वीडियो देख के तब मजा आ गई भाई वीडियो तक करता करता उड़ाई होई नु इलाका केकरो होई धमाका तो हमेशा खेसारी भैया के रहेला।